आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। परसों बीत गईल कान्हायाम परसों बरसों बीत गईल मन का छोट बाभईल कह के गईल कान्हायाम परसों बरसों बीत गईल कह के गईल कान्हायाम परसों बरसों बीत गईल। आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। परसों बरसों बीत गईल। केजी हरिओम वसंत परसों बरसों बीत गईल। रिकॉर्डिंग स्टूडियो। दिनों रात गोपी लोग देखतारी रहिया मथुरा से कान्हा हमर आई है हो कहिया। हाँ दिन रात गोपी लोग देखतारी रहिया मथुरा से कान्हा हमर आई है हो कहिया। अखिया रोवत रोवत दुनु लाल लाल बाभईल कह के गईल कान्हायाम परसों बरसों बीत गईल। आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। परसों बरसों बीत गईल। केजी हरिओम वसंत परसों बरसों बीत गईल। रिकॉर्डिंग स्टूडियो। छोड़ के गईल कान्हा कवना कसूरा हो अपना रहाला कान्हा तोहरा से दूर हो। बीत गई छोड़ के गईल कान्हा कवना कसूरा हो अपना रहाला कान्हा तोहरा से दूर हो। राज राजधानी दिन से खबर ले गईल कह के गईल कान्हायाम परसों बरसों बीत गईल। स्टूडियो रोशनपुर सपहा।